सो पहली पहली अचे तो वाट्स मेक डीप लर्निंग डिफरेंट आखिर छो डीप लर्निंग जो कॉन्सेप्ट छो सिंपल वर्ड्स इनो जो इन शर्जअप मर्जप कर मशीन पे जो डीप लर्निंग आ आसानी थो पैदा करे असां जॾहिं त हींअर तव्हां पिक्चर में ॾिसंदा हूंदव त मशीन लर्निंग में जेको आहे इहो ॿ स्टेप्स वधीक डीप लर्निंग में हिकिड़ो स्टे जेको स्टेप्स खे जेको आहे करे ऐं उहो हिकिड़ो स्टेप ठाहे जेको आउटपुट तव्हांखे ॾिए थो मीन्स इनपुट उन स्टेप अचनि उन आउटपुट उन्पु� ठीकु सिम्पल वर्ड्स त सवलाई तो पैदा सवलाई थो पैदा करे उनजे करे जेको आहे न मशीन लर्निंग पंहिंजो असां डीप लर्निंग यूज़ कंदा आहियूं